जोहार। हे कत्था मेंदरा लगी रई। जमा कोखा बगरुन कतरादर। हेलो। कत्था ठी मेंदरी की मला? कमेंट नना निके। कमेंट उठी नना, मेंदरा लगी रई की मला? हेलो। लगे अन्ती। इन्ना जमा अंड़सका कोखा बगरुन होरमारिन एन जोहार नना लक्कादन। दव बाखतन होरमारिन कि नीम इसन अंड़सकर। एकासे नीम रअदर? चेंप गुट्ठी पुइया लगी रई की मला? मुखा चींखा लगी रई की मला? तेंगते कला। मखा बेड़ा रई। हुरमी तरा मुखा चींखा लगी रई। निमा गे मेंदरी, मला मेंदरी। एरा इन्ना ता जे टीप होचकन बरचकादन, निम्है मुंजबारे। आ टीप गही नामे रई जुड़ी। ई टीप गही टूड़ुस तलदस सै सुरा उराँव। इदी ती मुन्द जे रई, निम्है सन और ओन्टा टीप अंदरका चिकन जुड़ी, आ जुड़ी टीप गही टूड़ुस तलदस दौले कुजूर। ओन्टा कत्था बओन, ई जुड़ी जे रई सै सुरा उराँवस गही रई, ईद इन्ना जे अंदरकादन जुड़ी एकाद, आद रई कत्थसोर कुँड़ुख़ पाड़का पुथी ती। ईद इंटर नू बचना रई, पहें इदी संगे संगे जे जुड़ी जे रहचा, दौले कुजूरस गही, आद बीए अरा एमए नू बचना रहचा। अरा इदी संगे संगे ईद हूँ कत्था रई कि जुड़ी टीप जे रई, आद जेएसएससी गही सीजीएल नू हूँ बचना रई। पहें सीजीएल बचू आबोर, इदिन कत्था तेंगकन सुरा उराँवस गही जुड़ी रई आदिन इंटर नू, अरा दौले कुजूरस गही जुड़ी जे रई आदिन बचना रई निमा गे हनी बीए एमए नू। पहें सीजीएल नू जे जुड़ी नामे तिंका रई, इदिन टूड़ुस गही नामे मला तिंका रई। ई करने दिम ओन्टा कत्था रई कि एड़ो जुड़ी जे रई, दौले कुजूरस गही अरा सुरा उराँवस गही हुरमी बचालो। ने सीजीएल नना लक्कनर। पहें इन्ना जे तेंगा लक्कादन, अदिन रालो हा, एन्देरगे कि इन्ना जे कत्था रई, स्पेशली एका क्लास गे रई, अन्ने लेखा कत्था मला बादर तेंगा लक्कादन। इदिन एरा लो हा, ख़ोख़ा नू इदिन पुना ती एकाबार नन्तोन असन जेएसएससी, सीजीएल गही पुना हनी कत्था, अरा इंटर गही मनो होले पुना कत्था मेन्ता तेंगोन। एन्देरगे कि हुरमी क्लास नू जे रई मेन्ता मेन्ना गही जे तरीका रई, आ जुदा जुदा मनी। तो कालोत नाम इन्ना ता जुड़ी दे कत्था ननोत। ई टूड़ुस दे तलदस, आस जुड़ी गही कत्था बाचकादस, आस एदा बेद्दकादस हेके जुड़ी ती एवा चुम्हा नन्दन, अरा जुड़ी नमा संगे एकासे एकासे रओत गुट्ठी, अन्ने लेखा कत्था बाचकादस। टूड़ुस तलदस, आस तंग्है टीप नू बादस, एन्दरा नीन संगे कालोय, बोलता गही मुंजरका एड़पा, अजगुत गेच्छा रई, चेड़ा परिया गही पुना राजी नू, नीन मुन्दभारे सोभना, बंचकी दरा बरचकी। टूड़ुस दरा दस तंग्है जुड़ी, ओन्टा जोख़स अरा पेल्लो एकसन ख़क्खरनर, अरा इदी ती मेरखा जोड़ा जुम्मुआदत, जोड़ा जुम्मुआदत ओन्टा पेल्लो, ओन्टा जोख़स, एन्ने लेखा कत्था नन्दस। तो अन्नेम जे रई जोख़स तदस तका नेखा संगे जोड़ी जुम्मुआ लक्कादस पेल्लत संगे। अरा पेल्लत ती राजी नू ढेर बगर रअनर। हुरमी गुसन पेल्लर रअनर। पहें आ पेल्लर नू ओन्टा पेल्लोन जोंख़स पसिंदादस अरा अदी संगे जोड़ा लगवादस। ख़ने ईद मंजा केरा जुड़ी। अरा पेल्लद गही जोंख़स मंजा आस जोड़ा मंजस केरस। तो एन्ने लेखा मंजा केरा जुड़ी कत्था बालकदे। जुड़ी कत्था बातारी आद मुक्कर गही पत्त नू कत्था बातारी। ठीक। ई टीप नू टूड़ुस बाचस कि एन्दरा नीन संगे कालोय बोलता गही मुंजरका एड़पा। ईस बआ बेद्ददस नीन एका छेंगा संगे काले। टूड़ुस बेद्ददस, आस कुके ती मेना बेद्ददस पेल्लो ती कि नीन एक गुट्ठी एंग संगे काले, एक गुट्ठी काले, एक गुट्ठी कानर आलर, एक अच्छा आलर एकनर। तो आलर गही जिया एक उल्ला रई, एक गुट्ठी तक आर गही उज्जनुम रओ, एक गुट्ठी आर गही बोलता रओ। ख़ने आदिन बअदस कि बोलता जे रई, आत्मा जे रई, अदी गही एड़पा एकाद रई, आत्मा एकैया नू रई, आद रई, माने बोलता जे रई आद एकैया नू रई, आद ई शरीर नू रई। ठीक रई? तो अति बोलता गही एड़पा रई, ईद शरीर रई। तो आदिन बअदस, एन्दरा नीन संगे कालोय बोलता गही मुंजरका एड़पा। मने ई जे आलर जे खेना कानर, आ गुट्ठी नीन संगे चिई। अजगुत गेच्छा रई। एक गुट्ठी जे मनो, आ ढेर गेच्छा टूई, मनो, कुक्कोर कुकेर बानो के निंगा संग जनम जनम गुट्ठी ते कुज्जो। जनम जनम ते ने ईरकी रई, पहें उज्जना गुट्ठी ते ईरकादय। मने जनम जनम ता कत्था ने ईरकानर, उज्जना गुट्ठी ते संगे रअय, एंगा संगे चिअय, एंगा संगे ओक्कय, कत्था ननोत, एन्ने लेखा कत्था बअदस। अरा बअदस हूँ कि आलर गही जिनगी जे रई ढेर कोहाँ लेखा रई। अरा होरमर बलनर ने ए गुट्ठी, ए उल्ला गुट्ठी उज्जोर। नमा अज्जो बगर तो 90 साल, 100 साल गुट्ठी उज्जा लगियर। हैं? तो 20 साल की उमर नू बेंजा मंजा होले 80 साल गुट्ठी संगे रहचर केरर। एन्ने कत्था। अन्ने कत्था बअदस कि इसन ओन रोज कत्था मने ढेर कोहाँ लग्गी, इसन तो सालों साल जनम जुगा ता कत्था रई। ख़ने बअदस कि ईद अजगुत गेच्छा रई। चेड़ा परिया गही, चेड़ा परिया गही पुना राजी नू नीन मुन्दभारे सोभना बंचकी दरा बरचकी। अद बअदस के चेड़ा परिया जे रई, चेड़ा परिया नू होरमर दौ एथरनर, चाहे कुकेर मना, चाहे कुक्कोर मना। आद हाँ बस कि चेड़ा परिया नू, ई चेड़ा परिया गही, मने जे का बरे जोंख़र रहचर एड़ो झनर, कुक्कोस अरा कुके, आ बेड़ा नू दिम ईर संगे मंजकन। अन्ने बअदस चेड़ा परिया गही पुना राजी नू। एका बरे एड़ो झनर, यानी जोंख़ रहचर, आ बेड़ा नू दिम ईर गही संगे मंजकी रई। नीन मुन्दभारे सोभना बंचकी दरा बरचकी। आस तेंगा लगदस एका बरे कुक्कोन टूड़ुस जोंख़स रहचस, आ बेड़ा नू दिम कुके जे अदी गही जिनगी नू बरचा, आ बेड़ा नू कुके दौ लेखन रहचा। अरा होरमी ती बग्गे सुन्दराही मंजका मनो। ख़ने अदी गही बई नू एरा दरा रिझरस केरस टूड़ुस। एरोत। उड़तना गही तुंगल रासी नू चंदो लेखा बंचकी दरा बरचकी। ख़ेसेर नू ठोसा, ख़ेबदा नू बिड़ियो, बिलचा लगदी बीनको लेखा। टूड़ुस बअदस कि नीन एंग्है संगे प्रपोज बआ लगदस, निंगा ती चोन्हा नना लगदस। अरा एन्ने लेखा मेन्दस हूँ कि एन्दरा नीन संगे कालोय, एन संगे एकासे उज्जे बुज्जे। नीन ले कत्था मनी उज्जना कुक्कोर अरा कुकेर पेल्लर जोंख़र एका बरे उज्जना कत्था मनी संगे संगे रअना गे। आ बेड़ा नू एड़ो झनरिन बेंजनर चिनर। एका बारी बेंजा मनी, आ बारी नू बअनर कि अक्कु नाम संगे संगे रओत, दुख मना, सुख मना, खिलपायत मना, एन्दरा के मना, एंग्है संपत्ति निंग्है रई, निंग्है संपत्ति एंग्है रई। एन्ने लेखा कत्था ननर, ओन गुसन रआ हेलरनर। ठीक है, अन्ने लेखा दिम बअदस चेड़ा परिया गही, चेड़ा परिया गही पुना राज नीन मुन्दभारे सोभना बंचकी दरा बरचकी, उड़तरना गही तुंगल रासी नू चंदो लेखा बंचकी दरा बरचकी, ख़ेसेर नू ठोसा ख़ेबदा नू बिड़ियो बिलचा लगदी बीनको लेखा। आस बआ लगदस कि नीन एंग्है संगे बरचकी रहचकी, रिझ रंग ती बरचकी रहचकी, एन्ने लेखा रिझ रंग ती बरचकी कि निंग्है रूप रंग रई और अजम दव लेथरा हेलरा, अरा आर रूप रंग नू दिम ईस टूड़ुस रिझरका हूँ रहचस। बादस तरा अगु तरा एरोत। एन्दरा नीन संगे कालोय, नीन एन्दरा नीन एंग्है संगे काले, एगेच्छा काले। आदिन बादस, बोलता गही मुंजरका एड़पा अजगुत अच्च अरा टोड़ंग रई। आस बालकस के रे नीन एंग्है संगे जिनगी बितवाना बड़ा मुश्किल रई, एंग्है संगे रहे, और जन जुगा उठी रओ, तो नाम एड़ो झनत सन चले कालोत स्वर्ग नू, स्वर्ग नू एकसन आलर एका बारी मुंजरनर, आर मेनखा राजी नू कानर, आ मेनखा राजी दिम स्वर्ग बाता रई, अन्ने लेखा होरमर अख़ना। स्वर्ग केरा दर निकिर किरका होरमर ना। तो बादस के एन्दरा नीन एंग्है संगे काले, आगेच्छा। बोलता गही मुंजरका एड़पा, बोलता गही मुंजरका एड़पा, आत्मा गे, आत्मा नम्है शरीर नू रई, अरा शरीर नम्है एका बारी मुंजरी, एका बारी नाम पच्चदत का बारी। अजगुत अच्च अरा टोड़ंग रई, आस बालकस अच्च अरा टोड़ंग बाल कत्था बालकस के एका बेड़ा नू नाम संगे उज्जोत आ बेड़ा नू जे रई, आ बेड़ा नू ई जिनगी नू ढेर बग्गे मुसीबत रई, खिलपायत रई इसन। एन्दरा अतरा नीन काला ओंगे, आ खिलपायतन एदा गे ई टीप नू अच्च बाचका रई। एंग्है कत्था नू, बोलता नू, मुन्द भारे सुन्दर बंचकी दरा बरचकी। सॉरी, एंग्है काया नू, बोलता नू, मुन्द भारे सुन्दर बंचकी दरा बरचकी। एंग्है काया, काया मतलब मंजा केरा शरीर, एंग्है काया नू जे नीन बरचकी, यानी बोलता नू, बोलता मने आत्मा नू, एन्ने लेखा दिम मला, एंग्है शरीर नू जे एन एरकन, ख़न्न ती एरकन हम मंजा केरा, पहें नीन ख़न्न ती एंग्है मेद्दो नू कोड़चकी तो निंग्है बारे नू दिम घोखआ लक्कादन, कि एकासे निंग्है संगे और संगी ननोन, एकासे बेंजा काना बरना ननोन, एन्ने लेखा, एकासे नमा ख़द्दर उठी मनोन, आर एका लूरकुड़िया नू कालोन, एन्ने लेखा हूँ कत्था हूँ मना लक्की रई। ख़ने आस बादस एंग्है काया नू बोलता नू मुन्द भारे सुन्दर बंचकी दरा बरचकी, मसड़न ता मुंजरका माड़ा लेखा। ईस बालकस के इन्ने गोटे नीन एंग्है जिनगी नू अंड़सकी रअदी, बरचकी रअदी, अरा एंग्है जिनगी मुंजरा मल लक्की रई, अरा नीन एंग्है संगे दिम रअदी, ए गूटी तक रअदी। तो अन्ने लेखा दिम रई, मसड़ा ता मुंजरका माड़ा लेखा। एरा आलर एका बारी मुंजरना कानर, खेनर कानर, होले आर गे अंतिम उल्ला मनी काली, मुंजरना मुंजरना उल्ला मनी काली, आद रई मसड़ा असन। तो आदिन बस, मसड़ा ख़ज्ज एकासे एकना चिनर, होरमर अम्बा नन्दर चइल कानर, पहें मसड़न एका ख़ज्ज आद संगे रई काली। तो एन्दरा नीन एंग्है संगे इबुल्ला रे, रदौती रे, एन्ने लेखा कत्थन टूड़ुस बादस। आस बादस जिया काया गे संगे चिआ ओंगे। अरा बादस के बरा नीन एंग्है संगे रआ, एंग्है संगे रे होले एन मना ओंगी, दव बेड़ा नू, बेड़ा बेड़ा सरे एन मदर उठी मोख़ोन होले एन ढेर उल्ला तक उज्जोन। एन्ने लेखा दिम कत्था बाचकादस। एन्दरा नीन संगे कालोय, इसन कत्था नना लक्का, मेना हूँ लक्कादस, अब बआ हूँ लक्कादस टूड़ुस। एन्दरा नीन संगे कालोय, बोलता गही मुंजरका एड़पा, अजगुत मेच्छा रई, आ माख़ता माख़ा नू। टूड़ुस बादस, एन्दरा नीन एंग्है संगे रआ ओंगे? एंग्है संगे कोई जैसे आस खिलपायत मल, खुर्जी मल्ला बग्गे, संगे एकसन नौकरी मल नंजका एन्ने लेखा, एन्ने लेखा बेरोजगार आलर असन एका पेल्लोर काला बेद्दनर। अन्ने आस बादस कि नीन एंग्है जे शहर नू एड़पा रई, नीन एंगन काला बरना नना चिए, कि एन अजगुत कालोन अरा बरोन। हाँ, एंग्है एड़पा ख़क्खरो दिम कालो, दव ती रआ हेलरन, होले निंग्है एन्देर दरकार रई, होले तो एन एन्ने रओन कालोन, पहें अक्कुन पुना पुना नू तो रहचिए, बस ठीक रई। अदा माख़ा तारा माख़ा नू बरचकी तुंगुल बंचकी दरा एंग्है कुद्दना उनुंगना ख़ेड्ड नू नीन संगे बंचकी दरा बरचकी। आ टूड़ुस जे रअदस, जे यानी टीप ता टूड़ुस जे रअदस, आस बादस टीपन टूड़ो अबसंग कि नीन जे इसन रअदय नीन, इसन ई बग्गे आलर निंग्है टीपन बचचका टूड़का रअनर कि आलर गे ई जिनगी नू बसचा केरकी रई। आलर एक अख़चर केरका रअनर कि नमन एका सुज्जना रई, एका बिज्जना रई, एका बेड़ा इसुन सजना रई, एका बारी नमा गे बेक सजना रई। ई कत्था इदिन आर तंग्हा मझी मझी नू कछनखरका कुदरनर। तो एन्ने लेखा कत्था नू ईस बाचका रअदस। एन्दरा नीन संगे कालोय, बोलता गही मुंजरका एड़पा गूटी। आस बालकस कि एरा नीन एंग्है संगे काले, हाँ, बस के, अच्छा लगे हुरमी कोड़े रई, ए गूटी एंग्है संगे काले। त बग्गे गेच्छा काला गे जरूरत हूँ मल्ला, बस एकसन माड़नर आ गूटी नीन कालके। कमोट पुना एम्बा रासी गही, एदोत चिओत राजिन, एड़ो झनर निशब्द डहरे नू। हने होरमर टुडुस बआ लक्कदस, बआ बेद्दकादस। ईस गही टीप नू के बादस के बरा नाम जरा नीन अरा एन रअदत, जोड़ी अरा जोड़ा जरा नू। बरा नाम एन्ने लेखा हनी जोंख़र जरा नू कुकेर पेल्लरिन बआ ओंगनर, बरा काला निंग्है गुसन नाम मेसरोत रअदत, ओन्टा जिनगी कमोत। अन्ने लेखा इसन कत्था मना लक्की। इसन जोंख़स रअदस, आस एड़पा ती बोंगस केरकादस। अरा पेल्लो संगे आस चोन्हा नना लक्कदस। अरा पेल्लो हूँ आस संगे रिझरा केरकी रई। अरा अदी गे संगे मना बेद्दी। बादस एदोत चिओत राजिन, बादस के बरा नाम संगे मनोत कालोत ओन संगे रओत, अरा भर दुनिया नाम एदोत चिओत। सांस अटका अटका कानर, एम्बा गे रासिन ख़क्खा गे। बादस के एरा नम्है जे रासी रई, ई मने बअना कत्था रई कि नाम जे चोन्हा ननोत, तो नम्है चोन्हा गही कत्था जे मेनोर आलर, अरा कत्था जे तेंगोर, इदिन रासी हिके। अरा सुख वाला कानर मेना मेना कत्था, इदिन आर गही रासी रई। अरा बादस एड़ो झनर निशब्द डहरे नू सांस अरा अटका कानर एम्बा गही रासिन ख़क्खा गे। तो अदिन बादस बरा नाम कमोत, ठीक रई। अरा जिनगी एन्ने लेखा के नाम ओन्नी संगे रओत, ढेर बग्गे चोन्हा कत्था मनो, और नाम ओन्नी संगे ओन गुसन रओत। फिर आस बादस इबड़ा सब मनो कालो, निंगा ख़क्खरो कालो, हुरमी चीज निंगा अड्डा ख़क्खरो कालो, होले एन्दरा नीन कालोय, आस बालस के नीन एंग्है संगे कालोय, बोलता गही मुंजरका एड़पा गूटी, ए गूटी नू नम्है ई जे काया रई, इदिन आत्मा जे रई, बोलता जे रई, आद अम्बी ची, आ गूटिन काले, अजगुत ईद गेच्छा रई। एन्ने लेखा टीप बादस टुडुस कि आस पेल्लोन बआ लक्कदस के एंग्है जे रई, नीन जे बरचकी रहचकी एंग्है जिनगी नू, नीन खरा, नीन हनी सिंगार पता नंजकी बरचकी और सुन्दराही रहचकी। पहें एंग्है जिनगी नू एन्ने लेखा मल्ला, एंग्है जिनगी नू ढेर बग्गे खिलपायत रई। अरा एन्ने लेखा नू नीन एंगन, एंग्है मुंजरना गूटी, खेना गूटी नीन एंगन साथ चिए, होले तेंगा। एन्ने लेखा दिम ईस कत्था यानी बाचकादस, ईद मुंजरा केरा, ई टीपन मुंजा लक्कादन, एकासे लग्गिया, दौ लग्गिया, मल दौ लग्गिया, एन्ने लेखा कमेंट नना, निकिर गे एन्दरा के मेन्ना रई, होले एन इसन रअदन, निकिर मेना ओंगदर, कमेंट गुट्ठी, कमेंट गुट्ठी मला बरचकी रई। कमेंट हाँ बरचकी ढेर बग्गे। जोहार रंजीता कुमारी, बुधु उराँव जोहार, मेंदरा लगी ठीक रई, अकल राही सर, अच्छा। मोनिका तिर्की जोहार सर, जोहार। उत्पात सिरही गही, अच्छा, उत्पात सिपाही गही, अच्छा, ठीक रई, उत्पात सिपाही गही हूँ थोड़न चुन, चिओन चुन, ठीक रई। सिलेबस तेंगा, अच्छा, हाँ, ठीक रई, दौ, दौ, ठीक रई, तो नेला जे रई उत्पात सिपाही गही दिम सिलेबस नन्तोन चुन, आद 9 बजे ती ननोन चुन, उत्पात सिपाही गही नेला सिलेबस तेंगोन चुन, ठीक रई। अच्छा, लगे अन्ती ईद मुंजरा, बरना उल्ला नू पुना टीप होंदा बरोन, नेला पुना टीप होंदा बरआ लक्कादन। एकासे लग्गिया, दौ लग्गिया, मल दौ लग्गिया, एन्दरा की अम्बा होले तेंगके, ठीक रई। तो इन्ना ता क्लास जे रई इदिन चाड़े मुंजा लक्कादन, होरमारिन दौ बाखदन, धैन बाखदन, कि नीम एरकर, मेंजकर, आ गूटी होरमारिन दौ माखा।